त्रिलोकी दास। जी सर। 23 मई 2025, 27 दिसंबर 2025 मॉडर्न अपराध का वाला केस फाइल जाके ले आवत। जी सर, हम अभी लेके आवत बानी। लुइस और बलात्कार और मर्डर वाला फाइल डाल दे। राम राम दरोगा बाबू। राम राम जगदास बाबू। कैसे याद आ गई नहीं जा हमने के? कब का हाल बा दरोगा बाबू? सब ठीक ठाक बानू? सब ठीक बा जगदास बाबू, अपने बताई। बस नाम कृपा से तो हमने के हमेशा खुश रह जाई। ओ भले बताई दरोगा बाबू, हम को न चाहम कि रउआ खुश मत रही, काहे से कि रउरे खुशी में तो हमरो खुशी बा। त्रिलोकी दास। जी सर। जा जगदास जी खातिर यहाँ के मनपसंद चीज खाए खातिर ले आवो। जी सर, हम अभी जात रहे। गजराज बाबू रउरा पर पसंद बोली। बिस्कुट और नमकीन और मैजिक मोमेंट दारू ले ली हो। है ना पैसा, जा जल्दी ले आवो। अच्छा जगदास जी बताई कि थाना में कोई जरूरी काम से आई बानी क्या? अरे दरोगा बाबू, थाना में केहू घूमे आवेला कि कोई खास बात रहेला तबे ना आवेला? तो बताई क्यों ना कौन खास बात बा? हमारी ये खास बात बा कि हम सोन नदी पर बांध बनवावे खातिर 10 करोड़ के टीका ले ले बानी। हम ये चाहत बानी कि लालू सिंह के द्वारा तो जी के कोनो प्रकार के बवाल मत उठे। तो ये में चिंता के का बात बा? रउआ जाई या निश्चित होके सोन नदी पर बांध बनवाई। हवला न होते वही जाए एगो चिड़ै के पुत भी नजर ना आई। हमारा रउआ से ये आशा रहे हो ही अपन इनाम, बाकी काम होगला के बाद। अरे जगदास बाबू एक का जरूरत ना है। अरे धोली महाराज, हमारा तरफ से लइकन फैकन के मिठाई खाए खातिर है। जब राम ये इच्छा बात हम ना बात के कैसे टाल सके नहीं। लिए सर। यही जगदास जी नाश्ता करी। ठीक बा दरोगा बाबू, अब हम चलत बानी। ठीक बा जगदास बाबू, निकली। ठीक बा ठीक बा। त्रिलोकी दास। जी सर। है ना पैसा, तू जा नाश्ता कर लियो। जी सर।